अब रउए बताई के बनी हमार जिंदगी के पड़ोसन। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म पड़ोसन के बारे में, जो कि फुल मूवी रिलीज़ हो चुकल बाड़ी आज सुबह ही यूट्यूब पर एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। जी हाँ, जो ना फिल्म में आप लोगन के देखे की मिली है प्रदीप पांडे, चिंटू जी, काजल राघवानी, नेहा श्री और भी अनेकों भोजपुरी के दबंग कलाकार। एक साथे बता दी कि फिल्म के डायरेक्टर बाड़े रितेश ठाकुर जी और प्रोड्यूसर बाड़ी खुद नेहा श्री जी। तो फिल्म की कहानी कुछ ऐसा बा कि एगो लड़का होला जो कि प्रदीप पांडे चिंटू बाड़े, वो अपन मामा के घरे जाला और वहाँ पर अपन मामा के जौन ओकर पड़ोसन होला ओकरा आवाज़ से ओकरा प्यार हो जाला। लेकिन उहों एगो सस्पेंस बा कि वहाँ दूगो बहिन रहेली और जोना के आवाज़ से ओके प्यार होखेला उ और केहू रहेली और ओकरा से जौन मिले आवेला उ और केहू रहेली। ई सच्चाई पता चलते ही उ आपन निर्णय बदल लेवेला और आवाज़ वाले के पीछे लग जाला, जो कि काजल राघवानी के बहन नेहा श्री रहेली। लेकिन अंत तक ऐसे ही सस्पेंस चलते रहेला और अंत में बिया केकरा साथ होला ये आप लोगन के पूरा फिल्म देखला के बाद ही पता चली। तो बहुत ही अच्छा स्टोरी डिज़ाइन कल गया बा, बहुत ही अच्छा तरीका से के गढ़ल गया बा। गाना सब भी एवरेज ही बा, उतना कोनो धमकदार गाना ना बा, लेकिन एवरेज गाना बहुत सारा बा और अश्लीलता वाला सीन भी कोनो ना बा। एक तरह से अच्छा फिल्म बा, आप लोगन के देखे के चाहिए। एगो चीज़ हमें बहुत ही ज़्यादा डिसअपॉइंटिंग लागल उ बा कि प्रदीप पांडे चिंटू जी के जौन स्टाइल रखल गया बा फिल्म में, उनकर जौन हमेशा से स्टाइल रहेला चाहे और दोसर फिल्म सब में स्टाइल रहेला वो ठीक रहेला। एमे उनकरा के ज़बरदस्ती घुंघराला बाल दे दियल गया बा, जो कि सरेआम पता लग रहा बा कि एक तरह से विक बा, यानी कि नकली बाल चिपकावल गया बा, वो पूरा तरीका से फिट ना हो रहा बा। तो ए पर थोड़ा काम करे वाला रहे। बाकी आप लोग भी जाके ये फिल्म देखी, एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर रिलीज़ हो चुकल बा। फुल मूवी करीब 2.5 घंटा के फिल्म बा। प्रदीप पांडे चिंटू, काजल राघवानी, नेहा श्री के जोड़ी आप लोगन के देखे की मिली। और अगर हमारी रिव्यू पसंद आ रहा तो वीडियो को लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर करम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।